हाँ माँ, ठीक हूँ मैं, थे बताओ। अच्छा, कद? चलो, आ तो बहुत अच्छी बात है फिर तो। हाँ, ठीक है, चंगो। माँ, मेरी सुणो बात, मैं आज ही सूं एकली। अम्बे तो थाने ध्यान कोनी के? अच्छी तरह ध्यान है, किसा के माँ क्यों ही फाचर अड़ाओ, मसां ही तो इसो काम एडो पड़्यो है आपणे, अर सारो बिगाड़ देसी। की बेरो कोन लागे, कोई नी, मैं जिक्र कोन करूं, मैं आप ही आ जीसूं, सौ बहानो मार के आणो पड़े छी मने। हाँ, ठीक है, ठीक है, चलो। हैं? किंगो फोन है? ओ, गाम फोन है माँ गो। के बात होगी? होई की कोनी, बे यां कह के मिल जावां आगे। मिल जाए तो चाल, मैं ही नहा ल्यूं, चालां। अरे मन्ने केवे तू मिल जावां आगे, थे के करोगा बठे जागे? अच्छा, मेरो सासरो कोनी, मने तो जाणो जरूरी है। अरे जरूरी न के, बठे के है तो जरूरी है। मैं मिल के आऊं सासरे, फेर कदी उठ जाइयो। इयां एडे सिर जांता सूना लागे सासरे, मूं चगे सला ही कोनी। मेरो तो पीर है बठे, मैं तो 25 साल रेड़ी हूँ, बताओ, मैं तो जा सकूं। आ ई तो मैं कहूँ भी तू तो रेड़ी है, मैं तो अब ब्याईज गयो हूँ, मन्ने रहणो जरूरी है बठे। देखो, पहली बात तो घरे कुण एक जणा होणो जरूरी है, और फिर दूसरी बात, माँ रा के हो के एकली आजी, अब थारो के होवे तो आपां चालां, फिर बठे के इज्जत रेसी, केसी बेटाऊ ने बुलायो कोनी, बिना बुलाए ही आ गया, फिर यां बेइज्जती तो है, आपणी भी तो इज्जत है, थाने ध्यान है। अच्छा। चलो, बात बात ठीक है, पर कितना दिन लगा के आओगी, या बता पहले। मैं आ जाऊंगा, 2-3 दिन में आ जाऊंगा। 2-3 दिन में पक्की बात है नी? हाँ, पक्की बात, आ जीसूं। हो सके कोई बात कोनी, मैं थाने फोन कर दूं, मने लेण आ जाइयो जद मिल जाइयो, अर नहीं तो मैं आ ही जासूं। मैं तो फिर 10 दिन रह के आऊंगा। 10 दिन तो मैं ही कोन रह के आण लाग री, थे ना करो इयां, माड़ी मोटी इज्जत है बापड़ी रहण दो, इयां कोन करे करे टाबर आर इयां। चलो ठीक है फिर। हाँ, थे घरे ध्यान राखियो चंगो, मैं उठ जीसूं। हाँ, ध्यान ही। लियो माऊ, एक काम तो बढ़िया हो गयो, ब्याह अच्छी तरह सलट गयो आपणो, राजी खुशी। ये तो ब्याह तो बहुत सोणो है, इसो ब्याह तो पूरे गाम में कोनी होयो केंगो ही। मेरे जिसो फूलिया को ब्याह होयो है नी, इसो तो भाई नेड़े तेड़े ही कोनी। अरे बे देख ले, इयां इतना सुनरा सेहरा बांध्या मेरे छोरे के, तो चांद वर्गो लागो भाई। तो थोड़ी सी कमी रहगी बेटा। क्यांगी? वो तेरलो बटाउड़ो आ जाए तो अच्छी बात है। बटाऊ आए बाद में सारी कमी दूर ही कर द्यां थारी। आवार तो बो, फेर मंड जार ब्याह। गाम में फेर भी चर्चा होवार, पर इयां कोनी होवार ब्याह ढंगो मंडे है। तो भाई चर्चा तो इब भी होवे। इब तो अच्छी होवे, फेर अच्छी कोनी होवार। थे जाणो कोनी के बिंगो स्वभाव गो। ए जाणां तो हां, पर इयां जवाई भाई ने बुलाणो पड़े, पर मैं तो भाई तेरे कहण पर को बने बुलायो नी। तो माँ, मैं जाणूं किसो स्वभाव है बांगो, बुला के के करवार, कोई सारो तो है कोनी, उल्टी को बिना मतलब का खोटी करार बे, कदी इयां करो और कदी बियां करो। यो। ठीक है, ठीक है, वो बैग ल्या द्यो, मैं जाऊं। मैं ल्या के दूं भाई। हाँ, ल्या दो भाभी। अरे तू नी, थोड़ा ध्यान उठे। क्या? मैं ध्यान ही रहूं, मैं के करूं? तू लम्बो मुंह बता बता के नी है, फालतू बातां करे, इसी ना करी। ए माँ, मुंह पर ना कमेंट करे करो, मैं कोई खेंच के कोन बताऊं, जामेड़ी तो थारी हूँ, लंबो मुंह, लंबो मुंह करो। थे खरगोशिया का सकान छोटा रह गया, नी तो तू सोणी तो बहुत ही। कोई नी, जाओ अब। किरायो भाड़ो है के? एक बे सित्या पट दी तेरे बाबे, हैं? वो कठे ब्याही है बता, तेरो और बेंगो के जोड़ है? वो तो पहला देखणी थाने। चलो, कोई नी, तेरे कर्मा हो जिसो मिल गयो भाई। कोई नी, ध्यान हूँ जाइयो चंगो। बेंगी लात लूत की मालिश कर दे कर, तो की सावळ हो जाए भाई, हैं? भाई के करां, रोज ही लात तुड़ाया रखे। ठीक है फिर। हाँ ठीक है चंगो, फोन कर दियो पूगे। हाँ फोन कर दूंगी मैं। अरे 3.5 रुपया की ने चीज ल्या दी। माँ मजाक करबो करे भाभी, बियां बातां की रीस ना मान जाइयो थे चंगो। कोई नी, कर लियो आराम, मैं चाय बनाऊं, चाय पीस्यां फिर आपां। हाँ चलो। चलो थे, मैं आऊं। ओहो प्रकाश जी, राम राम। राम राम राजू जी, और ठीक हो? ठीक है, इन्ने किन्ने फिरो हो? अरे कोई काम हुआ थे, कई दिना को अड़ रह्यो, वो करना आया। अच्छा। तो राजू जी एक बात पूछूं? हाँ। तो आप कल ब्याह में कोनी दिख्या थे? ब्याह? ब्याह किंगा हो गयो? तो वो तेरे साला को ब्याह हो ना? मेरे साला को ब्याह? ये मारो माथो, मेरे साला को ब्याह, मने बेरो ही कोनी। राजू तेरी ये आदत ना गई, तू हर बात मजाक में ले जाए। मैं तने पूछूं क्यों कोनी आया ब्याह में, बात बता मन्ने। अपनी बात ही क्यों बताऊं? चलो कोई नी, ये कोई काम हो गयो। जाओ। ठीक है, बाकी मैं सोचां हो राजू तो कम कम 10 दिन पहला आया करे, अबकल बेरो कोनी क्यों कोनी आयो। ओ हो जाए कई बारी। चलो। जाओ, और चाय पानी? बस जी बस। हाँ ठीक है। आ तो गड़बड़ होगी। राजा, चाल, तैयार होगे, बठे ही जा और खबर ले। ओ हो हो हो, बड़ी गर्मी है भाई। ए शालू, किन्ने गई? ओहो। आ गया भाई जी? और आ गया भाई, बहुत गर्मी है। गर्मी तो है। तो सारा दिन घरे बेली के करे करे तू? के हो गयो? तो दावण खींच ले, कितनी मांची देख झोली हो रही है। ल्यो पानी पियो। मेरे खातर तो क्या मिले यार, इतनी ना तकलीफ करे करो यहाँ। भाई जी कैसी फिर माची पर बैठी सेवा करवावे। ले। भाई जी तो की कोनी कह। जाओ थे काम कर ले और कही है तो। देख तू, लुगाई आंता ही कितो बदलीज्यो है। लुगाई आंता बदलीजी है? ए भाई, तेरे की बहम हो रही है? आ तो बत्तीसी काढ के नी बोले ऐसा, मैं तने शर्म कोनी माड़ी मोटी मेरी? अरे तो मैं शर्म ने मैं के कह दियो? देख, बेचारी पराई जाई है, तो यहाँ आराम हूँ राखनी चाहिए घर में, तने बेरो है सारी बात को। हाँ। तू गई। हाँ, तो मैं कहूँ, पराई जामेड़ी तो बाई है, मैं तो जामेड़ा ही कोनी, म्हारा तो सासरा ही कोनी, म्हारे तो आदमी ही कोनी। भाई, एक बात बताऊं के? भाई जी, आ 10 मिनट ताई जकी आपां ताई करे आवां, इमें कोई बात कोनी के? हाँ, भोंक बके कहो। तेरे सागे तो बात करन को ही फायदो कोनी। तेरे हूँ बड़ो हूँ, के भाषा काढ़ी है भोंक? आ तो भाषा, आ बोल जा फिर तू। भाषा ने तने ध्यान है, मैं ही बोलूं तो। मैं कोई नुई थोड़ी आईड़ी हूँ आज। तेरे तो बोल बे। बोलूं के? तो तेरले भरतार ने बुलायो कोनी ब्याह में। इब बो आवेगो, जो कांस करेगो, तो तू एक काम करी, पतो नी लागणो चाहिए भी मेरो ब्याह हो गयो। हैं? तेरी भाभी खातर है, इयां लागणो चाहिए भी आ घरे आपां काम करन आली राखी है। इयां काम करन आली? अरे तो भाई जी, कुलड़ी में गुड़ कितना दिन फोड़ोगा, तो बेरो तो लागेगो। अरे कोई होले होले बेरो लाग जागो, फेर कोनी रोलो करेगो वो। अरे पतो लाग गयो नी तो वो अठे तमाशो बना के खड़े हो जाएगो, और फिर तू मेरे सुभाव ने तो जाने ही है। हैं? मेरे हूँ फिर डटे कोन जागो, और फिर तेरे भी। मैं तो फिर आपां पर ही मेल दूंगा। भाई भाई की जगह है, कोई बात कोनी, कोन लागण दूं बेरो वाले। हाँ तो जा, काम कर ले, खड़ी हो जा तू। तेरे तो धक लाग रही है, अभी खड़ी करनी है इन माची पर। तो मैं काम करके आयो हूँ, 2 मिनट लेट ना जाऊं के अठे? करके आयो नी तो बा डांगरा ने पानी पिया दे, तू भी ना बैठ अठे, नहीं तो तेरी लुगाई ने कह दे पिया देसी, फिर के सी इयां बोले। चल तो। चाल कोनी, आप उठ जा, मैं तो मां कोई काम करूँ जार। अरे वाह। अरे किन्ने गया सारा? घर पड़े सुन्नो, अठे काग पड़े और कुत्ता भौंके। अरे कोई तो आओ। हैं? थे कुण हो? थे कुण हो? मन्ने तो वे घर का छोड़ के गए है। तो मैं घरे आयो हूँ, मैं हूँ घर को जुआई। कुण छोड़ के गए थाने? बे ताई जी छोड़ के गए है। अरे क्या मी? आ गया के थे? आ गयो। अरे ओ के बना रखे है सिस्टम? क्या को सिस्टम है? ओ पैंट पुंट पहर रखी है, शर्ट सुल्ट पहर के इयां बन रही है तू अंग्रेजण। तो पैंट शर्ट थे के पहर रखी है? मैं तो आदमी हूँ फिर। तो कठे लिखेड़ो है आदमी पैंट शर्ट पहर सके है? हैं? लिखेड़ो है कठे? दिखाओ, लियाओ मन्ने। पीर में हूँ, मेरे कमाल है, अठे तो पहर सकूं नी। अरे अठे तो रोब चलावे ही तू। बिल्कुल। ए कुण है? आंते ही नुक्ताचीनी करन लाग्या के थे तो, ए कुण है? के ताई करांग सागे भाई? जाणो नी, बुझो नी। मैं तो कहीं देखेड़ा कोनी तो कुण है? हाँ तो देखा क्या मी अभी आए, घरे काम करन खातर लेके आया कई दिन, माँ की तबीयत सी सही कोनी रेवे जद। अच्छा, के नाम है जी थारो? क्यों? के बात ही? साव कढ़ावे के तू नाम हो, के नाम है जी थारो? का जन्म कुंडली काढ़े इंगी? नाम की कोनी। बस। ना मतलब राखी करो, थारी बाण कोन जावे, लुगाई देखी कोनी एक। नैन मटक्का शुरू कर दिया, कठई तो सबर कर लियो माड़ो मोटो। अरे, तू करण दे के नैन मटक्का कठई? करेड़ा ही है। तेरे होता ही मेरे नैन मटक्का खत्म ही हो गया। चा पीणी है, कोन पीणी? हाँ, पीणी है चा तो। जाओ भाभी, चा बना ल्यो थे। भाभी? हैं? आ के बात? अरे, इनको नाम है भाभी। अच्छा। नाम है भाभी, बलविंदर है। अरे, की सांस ले ले, केमी तू रोळो मचा ले आगे। लेड़े ये सांस सूस, राम रूमी नी, कोई श्याम सूमी नी, सांस ले लियो। तो कोई राम रूमी वाला ढंग है के, हैं? हाँ। सारा गांव ने सुनान लाग रहे, होळे बोल लियो, के खा के आया हो? के खा गए? मन्ने खबर मिली है सूत्रों के हवाले हूँ। थे मेरे पीछे जो फड़पच रचे नी, थे कुलड़िया में गुड़ फोड़ो नी, वो कोनी फूटे। ए भाई, हाँ। ओ के है, के सूत्र है फलाणी, के सूत्र सुन लियो थे, के हो गयो? के खबर मिली है थाने, हैं? क्या की? भई मेरे साला को ब्याह हो गयो और मन्ने कोनी बुलायो। क्यों? आ के बात है? कै सागा मेरो ब्याह हो गयो? थारी बहन सागा हो गयो के? हाँ? कमाल करे, तने बोलण की तमीज कोनी। तो फालतू बकवास करे नी। तो आ कुण है? हाँ तो बतायो कोनी कहता। बतायो मैं। हाँ तो फिर। अच्छा, अब कह रही भाभी भाभी करण आ रही। अरे तो इनको नाम है भाभी, इनको नाम है भाभी। हाँ। हाँ, मैं नाम है भाभी होई करे कई। प्रकाश झूठ बोलो हो के वो, थारा गांव आरो, तेरे ताऊ आरो छोरो। अब तो, हाँ। इयां चाले कोनी, अठे बैठूंगा मैं तो। रहण दे रे। हैं? मन्ने कोनी बेरो, दोबारा करो ब्याह। हैं? और मन्ने बरात में लेके जाओ। अरे हाँ। तो केंगो करां ब्याह, ब्याह तो अजे मेरो होयो ही कोनी। होयो कोनी तो इने घरे हूँ काढो अठू। क्यों काढो? के बात है? नौकरानी है, काढो घरे हूँ। मेरी बात सुणो, मंच पे बैठो पहला तो थे। खड़े हो जाओ। ना बैठण दे, आ जो कोई है, आ जो कोई। ए भगवान, कठई है तो सुण मेरी। तो भी किंकर पर कोनी भगवान, अर तेरी तो कोनी सुणे जमाई भगवान। ओ भाई जी, कोई फायदो कोनी लुकोए। हाँ, हाँ। लक्षण ही माड़ा नी जद करके कोनी बुलायो ब्याह के मां। अब फिर अब बेरो लागे बाद में तो घणी धन धन कर दी तैं। अब भी डोल दे आवे जद ब्याह में बुला लिया, तू कठा के करार। डोल दे दियो, तेरे वर्गी लुगाई रे इसा साला मिल जा नी, अर इसो सासरो मिल जा, जद डोल देड़ो ही पड़ियो है। देड़ो ही है। इने समझा ले भाई, नहीं तो देखी मेरे को कुटी। मेरी बात सुणो, इब थाने कई देर होगी बोलता ने, अर मैं थाने बेरो है बर्दाश्त कम ही करे करूं। के बात होगी तो मेरो ब्याह हो गयो तो मैं तो कोर्ट मैरिज करी है, कोई रिश्तेदार कोनी बुलायो, मेरे पसंद आ गई, मैं ब्याह करवा लियो। अच्छा, कल मैं भी ब्याह करवा लूंगा। और के कह्यो? हाँ। के कह्यो? दूसर बोली तू। रखो थारी बहन ना, आज ले आओ निकाल। अरे। ब्याह करावेगो, हैं? मैं लात टूटी है भाई। अरे ना कर, मन्ने तो सेवा करनी पड़ेगी, पट्टी पूरी मन्ने ही करनी पड़ेगी। क्यों फोड़ो करावे है मेरे तू? अरे तो तने सुणे कोनी के, के भुकाई मारे हो? के मैं तो ब्याह करा लूंगा। हाँ, ओ मैं अरे, अरे, कुण दे छोरी नहीं है तो बता। खड़े हो। मांजी पे बैठ। ले, ले। अरे बैठ। बच्चो आए ब्याह को। दिल की शांति के का कसर है जे कोई? ये जबान ना काट ले। जाए पूजा, पाणी ल्या दे ने मरेगो और अपने बजे लागेगो। बैठ जा। देखो कि मैं कोई चा चू बनवा दूं। अरे टिक के रह लो। ये कोन बोले? होगी दवाई आंगी। होगी तो फिर मैं चाय बनाऊं, पी के चलां फिर। तो तू भी तो तैयार हो ले अब। तैयार ही हूँ मैं, चलां कोई नहीं, चाय पी लियो बस। अठे कोनी पिया चा तू। क्यों कोनी पिया चा?